मिनिटेर टेम छ। देख, देख। जय मारेनच 5 मिनिट लाग जाचा। हा। आपण समजन भजन कर लेचा। अरे वा। या? हा। काई कचा? देख, देख। याडीरो जात्रा आज। याडीरो जात्रा छ। तन मन भावेती आन बेटे छ। हा वा। अतरी वणा बोटी खाय बिजी वेती, अब से डिगराय झांडी से धोताणी। के? हा। भजन सुरुवात करेर छ। देख, देख। बेटी पब्लिक। हा, खुश करेर छ। आज पौरागडेर माई काई रामनवमीर वेते लोक। अरे वा। जत्रा बेटे छ। हा। जना भजन कचा। देख, देख। अरे आवाज, आवाज, ओ सेवा भाया आजो, डूबे नाव लगा दो। आवाज, आवाज, ओ सेवा भाया आजो, डूबे नाव लगा दो। ए छोरी राजा रे हरी नाव लगा दे। ए बोल वीरा, बोल वीरा, बोल। ए हैदराबादेम तोरा जेरा बजावे। ए वा, वा, वा। वाजा, वाजो, सेवा भाया राजो, डूबे नाव लगा दो। ए वाजा, वाजो, सेवा भाया राजो, डूबे नाव लगा दो। ए हरी। हा, सावित्राबाई चालू भजनेर माई युवराज राठोड, युवराज प्रेम सिंग राठोड। बाहेर चालू भजनेर माई आचो भजन बोलनो, हमार लोगों ने सिंग राठोड। अरे वा। हमारो भाई। हा। चालू भजनेर माई 201 रुपया सप्रेम भेट दिनो, 200 लाख मानाचा। अरे वा। समुद्रेम गुलाब फूल कुतर जो है, कष्ट माहिती विघ्न माहिती तना भार काढिये भगवंता केन वंदन करचा, धन्यवाद, भजने सुरुवात। अरे वा। ए भिया। देख, देख। वाजा वाजो। सेवा भाया आजो। डूबी नाव लंगाजो। अरे भाया। या। हा। सेवा भाया जन्मेर कुण लाय रे? हा। देख, जगदंबी माया। जगदंबी माया। अरे वा। साती भेने। हा, सगुणी। जन्मेन लाईच। वा, वा, वा। जना वाजा बजाचा, वाजा। बजाए। अरे वाजा, वाजो, सेवा भाया आजो, डूबी नाव लगा दो रे। वाजा, वाजो, सेवा भाया आजो, डूबी नाव लगा दो रे। सेवा भाया बरका बरकान चलोगो। चलोगो। कसे सारू? समाजे सारू। जेता भाया बरका बरकान चलोगो। चलोगो रे। कसे सारू? समाजे सारू। रामराव महाराज बरका बरकान चलोगो। चलोगो। कसे सारू? समाजे सारू। मधुकर महाराज सावित्राबाई बरका बरकान जारेच। जारेच। कसे सारू? बरे पिसा सारू। ए। बरे पिसा चाहे तो। उठ रे तो ना टोपरेश मुंडेरा। महाराज। महाराज। हमार 15,000 सपारी वच लागो। 15,000 भेट वच। हा, जसं आपण याडी धणी कमाल मेलगोण हो। उठ रे तो ना। मुंडो भरण मागत होतो। आणि तम काई लोणी काई वर माई? कतरा देवाळा छिया? कतरा दुचू? मन 500 छिलकरी 500। हा। ई तो वधारच। कोण? मी आधी आयो गावडा तो। उठ रे तो ना। बाकी तार खोळे मत से। ए भिया। पत्थर कमानी दे हमार। अब हमारो गोरखनाथ लारोच। हा वा। 100, 200, 100, 200 सेकंद लारोच भेट। हा वा। जको तार किशेम तोरच। कतरी वेळा आ रही है? कतरी वेळा रे? परवाची 6 लगा। होते ती? संडूर गेट लगे नी वाटे पर मांगलेची। भाई पण आ रहा हिसाब बराबर। उठ रे तो ना? हा वा। अरे गोरपळीस नाकेरा। बक्कळ कमाली ती हमार भरोसे पर भाई। काई कमाईचो? हमार तीने भरोसे पर बक्कळ कमाली ती। हनु बदनाम करना क्यों तम तांडे तांडे? बक्कळ कमाली ती भाई। काई कमाई? चार खोली घर बांधली ती। हा। 5 एकर खेत तारी लेल ती। हा। 10 लाखेर गाडी लेल ती। हा। हा, मोटे बेटा, नानक्या बेटा नोकरी लगा नाकी। अजी। मोटे बेटा वाया कर नाकी। हा। अजी काई करे? तम काई कमाईच कोणती? कतरा देवाळ छिया, 500 रुपया काई आरो? काई आरो 500? चार, हा, आधो किलो बोटी 300 रुपया री। हा। एक बोटी। हा। बराबर। कोथंबीर ले जाए बराबर है वो। उठ रे तो ना? हा वा। जरा कचा। देख। या। अरे वा। अरे वाजा वाजो सेवा भाया, डूबी नाव लगा दो रे। वाजा, सेवा भाया, डूबी नाव लगा दो रे। ए, चेंगरा छोराला हरी चेंगरी बनायो। ए, बोल बिना बोल। ए, बोल, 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 जीवंत बनायो। वा, वा, वा। वाजा, वाजो, सेवा भाया, डूबी नाव लगा दो रे। ए मोतीबाळा। अरे वा। वंदन कर लीधेचा। अरे या। चला तर मास्कर वा चैतन्य शक्ती। वागेर सवारी वाळी याडी। एक 30 सेकंड भार देला, आपण विषय भजने सुरुवात करा, भजने। हा। मारा बंजारा समाज काई कच। अरे वा। मधुकर महाराज साकी पूछगो एक भिया। हा। साती भवानी छ। हा। साती भवानी माई। देख, देख, देख। कतरी माया वाळी छ। हा। मधुकर महाराज पूछरे तेनी। साती भवानी छ। अरे वा। पण भिया, हा। वो साती भवानी। हा। मारो समाज काई के हकारस। अवतार लेवेली। जागे जागे मेली छ। कोई केरे, आर्या केरे। कोई कच? भद्रा। देवनोपा। नाम हलो। देवनोपा। नाम हलो। देव एकच पण हजारो अवतार छ। लाखो नाम छ। कोई कच वाळेर मरियामा। कोई केरे सीमेर मरियामा। कोई केरे दुर्गा देवी। कोई केरे पुतळा देवी। कोई केरे मतराल भवानी। कोई केरे इंगळा। कोई केरे अंबा भवानी। कोई केरे पिंगळा। कोई केरे चंद्रघंटा। कोई केरे साती भवानी। कोई केरे दुर्गा देवी। कोई केरे तुळजा भवानी। कोई केरे नंदनी। कोई केरे आर्या याडी। कोई केरे पाची लगी। कोई केरे केसला याडी। कोई केरे तारा याडी। कोई केरे काळी याडी। कोई केरे कंठोळी याडी। कोई केरे रमणा याडी। ए या तू छी वागेर सवारी वाळी याडी। हा। वागेर सवारी वाळी याडी। आणि आता बेटी जको मारी माता भेने धर्मणी शामका। हा। ये याडी बी वागेज वाळी छ। ओ याडी नाळी छ, ओडी हात मत कर। ए। मारी याडी वागेज वाळी छ रे। वागे वाळी का हो? हा। वागेर पुसडो देखन भागे वाळी छ। कुठ रे तो ना? मारी याडी कत वागे वाळी? हा। जेठ देवरे वागे वाळी। हा। घर कटमाळे वागे वाळी। हा। सासू ससरे वागे वाळी। धणी मारो कतो दोपेर भागे वाळी। ए। बापेन 4-4 लाख दंडाए वाळी। 3-3 एकर वेचाए वाळी। रे तो ना? हा। याडी। हा। तम माता छो। माता छो करन तमाकू खाता छो। सांझे सी आठ कोटर पीता छो या तम। याडी। हा। चरा चरे वास करे वाळी छो तम। कोनी याडी। हा। आचे आचे सत्यानाश करे वाळी छो तम। कुठ रे तो ना? हा। कोनी कोनी माया जोडी संसार जोडी जको तम छो या। कोनी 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 या हांगेर जाग वाते करन संसार तोडी जको बाई तम छो। कुठ रे तो ना? हा। तारे भगवान सुमडेरा। हा। याडी। हा। तम छो के संसार छ। तम छो के संसार छ याडी। तम छो के घर छ। कुठा कसे खारी छो दोपेरोणा। ए। हा। तारे। एक चुले तीन चुलो करे वाळी तम। कुठ रे तो रे? हम भाई पण घणे भारी रात तो माय तो चालू वेला हमारो ताट्या काट खाऊ छू। कुठ रे? हा। तारे। हा। मकोदास मुंडेरा। हा। याडी तम छो के संसार छ। हा याडी। तम छो के घर छ। अनु करून तो भुरिया कुठे रे जात्रा। अब कतराक बाकी काढेच को चोडला घाली विये नी। तम माता छो या। हा याडी। तम? माता छो। माता छो। हा। धरती एक। माता। जलम देवाळ एक। माता। गंगा एक। माता। गौ एक। माता। अन तम पीता। सांझ 6 बजे दारू पीता। पीता। घरे आता। आता। तांडरी पाळती बक बक कुटा खाता। भूको रोडे पर सोता। सोता। मार तांडरी लाड करी केता। कुतरा मुंडे टांग पडा मुत्ता। मुत्ता। ये पीतार खबर देखो याडी तो। हा। कुठ रे पीता। हा। जे सारू कच। देख दे। वागे वाळी गोरा गरीब गरीब। बोल, बोल, बोल। आज वो याडीरो वंदन करना केचा। वा, वा। ते सारू। हा। काई केचा? हा। हा। आनंद चव्हाण, लाडलापूर तांडा। जो भंकूरवाडा नारायण गुरुजी नामे पर 51 रुपया भेट दच। हा। भगवान तमन सुख शांती दिये। अरे वा। नेमदी दिये। हा। हमेशा एक हाती दिरो तो 1000 हाती दिये। तो हर एक वंदन छ, धन्यवाद। भजनेन सुरुवात। अरे वा। भिया। हा। भजन कचा। देख, देख। भजन काई कचा? वा, वा, वा। सेवा भाया कलागो। हा। हैदराबादेम बादशान हरायो। अरे वा। पण वन जगदंबी माया जलमेन लाई। जलमेन लाई। भीमा नायक 12 वर्ष जपा तपा किदो जंगलेरे माई। देख, देख। तेरे पास। हा। सेवा भाया जलमेन आदि माया शक्ती केती गिना सेवा भाया कार्य करतो को कार्य। करो। केरो तो महाराज। हा। बाईरे डिलेमा दत्तात्रय भरागो कलागो। अरे वा। दत्तात्रय आगोन कलागो बाई। हा। खेलेरो सुरुवात किदी। हा। आणि वर पती देवेन कलागो बापू की। बापू की। हुड रे तन काचो पाको। हुड तमचो काचे पाके। हा। हा। बाईरो भलो काळेन बेजाची तू। देख, देख। भजन को करणो। हा। सांभळ सावित्राबाई भजन। नार तो गोरमाटी भोळ वेती आज साण वेगी। आज मारो गोरमाटी बंजारा समाज सोशल मीडिया वेगो, कंप्यूटर पर आज। इंग्लिशे वाते करेवाळ छ। इंग्लिशे वाते करे छ। हा। चांदा पर चढगे छ दुनिया। तू अजी कांदारी वाते मत कर। ए, ओय। सांभळ बाईर भजन। हा। मीठो बोलती रे जगेमा माना मळाचा। अरे ती रे, अरे, अरे, महाराजेचा। राम नामे ती रे, बडा बडी महाराजा। ए मीठो बोलती रे जगेमा माना मळाचा। शाबाश। राम नामे ती रे, बडा बडी महाराजा। मीठो बोलेती रे जगेर माई मान मळच। अरे वा। अहंकारेती रे आचे आचे मरगेच। एक। राम नामेती रे भाटा पाणीमा तरच। हा। तमार साउंड बराबर आरीस का आलो कदे? हा। Hello, hello, hello. सगळं? बर, बेस कम कर, विको भी कम कर। जे सारू? अरे वा। बाई कचा। देख, देख। मीठो बोलो तो रामचंद्र। बोल, बोल, बोल। ए आई का माया रामाया मारा। ए मीठो बोलती रे जगेमा। ए मीठो बोलो तो रामचंद्र। अरे। रामाय नामाय मारा। मीठो बोलती रे। ए मीठो बोलो तो रामजी नायका। बोल, बोल। ए पाठशाला रे साथे मलेला। वा, वा, वा। मीठो बोलती रे जगेमा माना मळाचा। मीठो बोलो तो रामजी नायक। अरे वा। 65 पाल वेते का सज्जनो वरसातेर माई। हा। पाल। देख, देख। जना, हा। आपण लदेणिया, लदेणिया, लदेणिया केन मलार मार देते। अरे वा। जना भजन कसं 65 पाल वरसाते वेते। अरे वा। पण रामजी नायक काई कार्य किदो? देख, देख। जना समाजेरो चिंतन करतो तो। समाजेरो ख्याल करतो तो। कळकळ करतो तो, ख्याल करतो तो। वा, वा। केरो चुलो सळगो, केरो न सळगो। हा। कुण खादे, कुण भूके सुते। खबर लेवाळो। केर झुपडार माई धू निकळो, केर झुपडार माई आज। हा, लवो कोनी केवाळो। लवो कोनी, भूको सोगेच काई केर खबर पूछो, खबर। पूछो। आज कराई नसा बेटो तो गोडो नवर वाते कोनी किदो। अरे वा। तेरी जेन क्यों? देख, देख। कोण सेवा भाया एक बात केगो। हा। सत कर। सत्यरो पत कर। जतेरी बात। जत कर। जत कर। अरे वा। ये हनु भजन कचा। हा। मीठो बोलो तो भीमा नायका। बोल, बोल, बोल। मीठो बोलती रे। संताने सारू भीमा नायक 12 वर्ष जंगलेम तपस्या किदो। तप किदो। अबेरो भीमा। हा। अबेरो भीमा। अबेरो बेटा। 12 वर्ष तपस्या करिये काई जंगलेम जान बाल बच्चा सारू? करेनी। 12 वर्ष करिये काई? करेनी। 12 वर्षेर माई। वा रे वा वा। तीन तांडरी करलच। हा। पण वो काई तपस्या करेन? करेनी तप। नकामो कावा। वा वा। ते सारू वरो नाम अमर छ, वरो नाम। अमर। जो आपणो भी नाम अमर करे छ सज्जनो। अरे वा। अति कार्य करगे। हा। मीठो बोलो। कार्य करगेचा। हा। केतानी भिया। देख, देख। वेळेर भी बंधन छ। हा। अरे जे।